एक बार ॿीहर ज़िक्र कंदासीं। बहरिया टाउन केस में नामज़द एसीपी अॻवान ज़ैन शाह अदालत में गिरफ़्तारी पेश करे छॾी आहे, पर कुछ कलाक गुज़रण के बावजूद भी पुलिस खेस गिरफ़्तार करे जेल मुंतकिल न कयो आहे। इन मामले ते ॻाल्हि ॿोल कयूं पिया। एसीपी जो सीनियर अॻवान सैयद ज़ैन शाह साहब असां सां टेलीफोन लाइन ते आहिनि। अस्सलाम वालेकुम ज़ैन शाह साहब। सलाम अदा। वॾी महिरबानी, अवां टाइम न्यूज़ सां ॻाल्हि ॿोल कयो पिया। छा चवंदो अवां ज़मानत में वाध कराइण जे बजाय अॼु अवां गिरफ़्तारी पेश करण जो फ़ैसिलो कयो, अदालत में गिरफ़्तारी पेश भी कई, कीअं कयो इहो फ़ैसिलो अवां? ॾिसो, असांजा सवें कारकुन जेलनि में आहिनि, ॿिया हज़ारे कारकुननि जे घरनि ते रोज़ सिंध में पुलिस चढ़े थी। 3 मक़ामी माण्हू जिन जूं ज़मीनूं आहिनि उन्हनि ते दहशतगर्दी जा केस कया अथनि। असीं उन्हनि कारकुननि ऐं जेके इन मलीर ज़िले ऐं उनजे जामचोरे ज़िले जा जेके जिन जूं ज़मीनूं ऐं ॻोठ लॾाइण जा कनि, ऐं उन्हनि सां गॾु बीहण लाइ जेल मां अंदरां ई केस पढ़ंदुसि ऐं उन्हनि सां यकजहती लाइ असां हीउ कयो आहे। बाक़ी ॿाहिरि राब्ता मुहिम लाइ असांजी पार्टी सिंध एक्शन कमेटी उहा राब्ता मुहिम में सुभाणे खां शुरू करे पई, उहे कमु कंदा। उन करे असांजा वकील उहे भरपूर जेको सो कमु पिया कनि, उहो हिकिड़ो पंहिंजे महाज़ ते उनखे मुख़्तलिफ़ महाज़ आहिनि, मूं उहो संभालियो आहे। जेल वारो महाज़ वधीक राज ई कंदो। अच्छा, ही जेको फ़ैसिलो अवां कयो आहे इहो मतिलबु त इंडिविजुअल अवां जो ज़ाती फ़ैसिलो आहे? सिंध एक्शन कमेटीअ में शामिल जेके ॿिया अॻवान आहिनि उहे फ़िलहाल अमली तौर ते जेल जे ॿाहिरां रही करे जिदोजहद कंदा? ई न आहे सर, असांजो पार्टी जो सदर बि एक्शन कमेटी सां गॾु राब्ता मुहिम में हूंदो। ही सिर्फ़ु हिननि सां जेल वारनि सां गॾु थो थी बीहां। उनजे करे एक्शन कमेटी जा फ़ैसिला ऐं राब्ता मुहिम फ़ैसिला उन्हनि खे मञिबो। उन करे उन्हनि जे ख़िलाफ़ न आहे। एक्शन कमेटी में मुख़्तलिफ़ माण्हू मुख़्तलिफ़ कमु पिया कनि। उन करे असांजे जेके सवें दोस्त गिरफ़्तार आहिनि ऐं उन्हनि सां यकजहती ऐं ॻोठण यकजहती लाइ गिरफ़्तारी पेश कई अथमि। ॿियो त इहो ॿुधाइण था चाहियूं त तव्हां जेको असांखे केसनि जे ज़रिए भेजारण था चाहियो ख़ौफ़ खां, असीं था ॿुधायूं त असीं क़ौमी कारकुन केस दहशतगर्दी जा न, पर इन खां बि ॻरा के गद्दारी जा बि कंदो त असीं तव्हांजे जेलनि खां कोन था ॾिजूं। उनजे करे असां इहो तासुर जेको नफ़सियाती असांखे हिरासत करणु चाहिनि, और असीं न सिर्फ़ु क़ौमी कारकुननि पर सॼी सिंधी क़ौम खे उन ख़ौफ़ मां कढणु था चाहियूं। ठीकु आहे। बहरिया वाक़े जे हवाले सां अवां ते या अवां ख़िलाफ़ केतिरा केसिस दाख़िल थियल आहिनि ऐं अवां केतिरनि केसिस में नामज़द आहियो ज़ैन शाह साहब? सर, मूंखे ख़बर कोन्हे, हिते कोर्ट ताईं त 17 केस आया आहिनि, पर हूअं चीफ मिनिस्टर 28 ॿुधाया ऐं अॼु ख़बर पई आहे त 29 केस दाख़िल थी विया आहिनि। ॿिया केतिरा दाख़िल कंदा उन जूं कापियूं अञा पूरियूं कोन था मोकिलीनि ATC कोर्ट में। सो नामज़दगी ख़बर कोन पवंदी। भाई हिकिड़े केस मूं ज़रूरु ॾिठो आहे, उन में मूं जंहिं ते मूं प्रोटेक्शन वरिती हुई हैदराबाद मां 10 ॾींहंनि लाइ, उहा अॼु ख़तमु थी। अॼु ख़तमु थियण खां पोइ मूं ज़ामीन वठण जे बजाए सरेंडर करण खे बहितर सम्झो त जीअं असीं हिन हुकूमत जे ख़ौफ़ खे भञी सघूं सॼी क़ौम ऐं ख़ुसूसन क़ौमी कारकुननि मां। ज़ैन शाह साहब, जीअं अवां चयो त क़ौमी कारकुननि खे ऐं क़ौम परस्त अॻवाननि खे गिरफ़्तार करण जे लाइ सिंध पुलिस ऐं इंतिज़ामिया तर तपाए छॾियो आहे, क्रैकडाउन जेको आहे उहो तेज़ करे छॾियो आहे। रोज़ानो जी बुनियाद ते कारकुननि जे घरनि ते बि छापा हया पिया वञनि, पर अवां पारां पाण गिरफ़्तारी जेका आहे उहा पेश कई वई आहे अॼु ATC में। अवां खे हिन वक़्त ताईं गिरफ़्तार करण जे लाइ पुलिस न पहुती आहे। सर, न जेल जी खणण ईंदा हीअं थोरी देरि में अची वई आहे। अच्छा, हींअर इतला हुयो आहे त अची वई आहे। सो तव्हां जेॾी महिल फ़ोन ख़तमु कंदा त वञी जेल जी गाॾी में वेंदुसि। ऐं कहिड़ी जेल में अवां खे मुंतक़िल कयो वेंदो, कुझु ख़बर आहे? सर, ॿुधायो अथनि त लांडी जेल। लांडी जेल अवां खे मुंतक़िल कनि पिया? जी हा। ठीकु आहे। ज़ैन शाह साहब, महिरबानी अवां जी टाइम न्यूज़ सां ॻाल्हि ॿोल करण जे लाइ। ACP जो सीनियर अॻवान सैयद ज़ैन शाह असां सां टेलीफोन लाइन ते हो। उन्हनि जो चवणु हो त हिन वक़्तु ई जेल पुलिस जेका आहे उहा पहुची चुकी आहे ऐं खेनि लांडी जेल, हुननि जो इहो इम्कान ज़ाहिर कयो त खेनि लांडी जेल मुंतक़िल कयो वेंदो। अॼु सुबुह जो ATC में पेश थियो सैयद ज़ैन शाह, ACP जो सीनियर अॻवान, ऐं उन बजाए पंहिंजो ज़ामिन जेको आहे उहो वठण जे या ज़मानत में वाध कराइण जे उन अदालत आॾो सरेंडर कयो ऐं गिरफ़्तारी पेश करे छॾी। ज़ैन शाह मौक़िफ़ इहो इख़्तियार कयो त रोज़ानो जी बुनियाद ते क़ौमी कारकुननि खे अॻवाननि खे गिरफ़्तार करण जो सिलसिलो जारी आहे ऐं कारकुननि जे घरनि ते छापा हया पिया वञनि। हू इज़हार यकजहती तौर पाण खे जेल हवाले करे पियो ऐं जेल जे अंदरां वेही करे इन जिदोजहद में शरीक रहंदो। साईं GM सैयद जा पोइ लॻ आहियूं ऐं डिॼण वारा न आहियूं। ज़ैन शाह जो चवणो त साबित कंदासीं त असां दहशत